तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो संगवारी, मैं फिर आ गए नया ब्लॉग ले। तो संगवारी हो, अब मैं ब्रश व्रश कर देना, अब अंदर चली, का बने देखबो। चला तो संगवारी हो, अब अंदर आ गए। अब ये सेमी बनात हे, तो मैं बनात हो, मन स्कूल जात हे। तो अब मोरे पारी तो चपचपा करना है, ता तो मजा है। तो से वहाँ अच्छे देख रहा, इनका तीन चार है, सात तरह इनके। एक ठन कहाँ बाद में भूख लागत हे। अब कर बनही तो भात ह बन गए हे। मैगी लेगे नोनी ह बना रहिस हे। खा, नहीं खा पहन त लेगे। जल्दी बनही त खाहूँ, भूख लागत हे। अरे बिन संगवारी, मैं बनाए नइ जानों, पहली बार बनावत हूँ। उहू म सेमी साग। देख सकत हो, कतका में चलात हूँ। 800। तो संगवारी, अब होगे सुक्खा, अब एला बंद करते हैं, डर लागत है आज। हो गया, अब एला तोप देत हूँ, भात खाहूँ। का हो गए? साग बन गए। अब एक मौसम बतात हूँ, मतलब नोनी भात खात हे, हमर गाड़ी बिगड़ गए हे। चला ऊपर चलिए। तो संगवारी, ऊपर आ गए मैं। और देख सकत हा आज के मौसम घामे घाम हे। और कैसे ब्लर में आथे मोबाइल ह। खा ले रे नोनी रे, रे नोनी। नोनी चिल्लात रहिस हे। कति गिस रे? नहीं दिखत हे। खा दा रे, खा दा रे, खा दा रे, काथ रे? हम बैठे हैं ना, का करो, बैठे हैं। वही देखा, वही कर रहे होते, दिखत नहीं चेहरा। हीरोइन बन के खड़े हैं, नोनी स्कूल जात हे। ये काय है? लगा के थे, देखा देते, मस्त दिखत फूल। आज अब बहुत बहुत घाम है, देख सकत हो, बहुत ज़्यादा घाम है और बढ़िया उड़ियात हे, दिखत नहीं है, लेकिन चला अब नीचे चली, खाना खाबो। फूल मन ला मेला वेला, ये तो का होथे, तरऊ का बोलथे नहीं आप ला। का बोलथे ला? तरोई। वही फरे हे। वहू कति फरत हे। देखा मौसम ला आज के। कई खतरा दिखत हे। कपड़ा उपड़ा सब सुखा जाही आज। ये फूल ला देखा। चला अब नीचे जात तुमन ला। चला अब खाना खा के मिलहा अब तुमन ला। 5 hours later. तो संगवारी हो, शाम के टाइम हो गए, हमन घूमे आए हन। ये दे, एती बड़े आगे हे मुन्ना माइकल। मुन्ना माइकल आपके नया नया शादी होय तो कुछ कहना चाहत हस? देखे रे, मैं का कहा तोला? साला एक वीडियो बनाना कला, लेकिन कला में गाली बकथे। तो संगवारी बोलना चाहत का, जिंदगी झंड हो गए शादी में। काय बोले सकी बेचारा? जब तक अकेला रही तब तक शेर रही से। हाँ। लेकिन डौकी के बाद अब माने के गुलाम बन के का कर, दारू पी नहीं मिला थे। समझ रहे हो ना? शादी नहीं है। समझ सकते हो सर, समझ सकते हो। विवाह के बाद आदमी आदमी नहीं रहता, आदमी औरत बन जाता है। पाछू भाग गए, मुड़ के नहीं रहो। ऐती बड़े बड़े का बोलथे? राइडर। हाँ, प्लेयर अउ टुकथे तेला का कथे जादा? निशानाबाज। हाँ, निशानाबाज। अउ कती हे रे? घंटी का ए दे देती आथे, ए देती। भुइयां कर देन का ए भुइयां कर देन का आथे। ए छोटा घंटी और ये लोग ज्यादा मछली धरते हैं और घर में मछली फेंकते हैं। और यहाँ पर बहुत बेचते हैं लोग। मछली धर के हर पर्दे रहीस का है? ऐसे करके एक मोड़ा चिंगी धरी, फेंक के मारी छाती में भक भक ले गड़ी। तब मछली कब मिलही यार? पानी गिरी तो? इतना बड़ा बांबा। खाबो यार, अब का? कब मिलही? जो है इनका, सुनना रे, हाँ? अभी जो इनका बिजनेस वो बाद में है, क्योंकि नहर के पानी अभी आ नहीं रहा, इसलिए बिजनेस ठप पर गया है। तो यहाँ पर बहुत बड़ा निशानाबाज, इसका निशाना चुक गया है। वो दिन तो तिहार रही रे, बर्थडे मनाबो। अरे मोर चप्पल कहाँ चल दिस? वो टूक दिस, हाँ। और चप्पल कौन लगे? इस साइड में। अरे देख सकते हो, अंटा टुक रहे हैं। ये तो चा। मार के खिक भागा थे गाँव। वही दे आगे। अबे अगले बरस तो कदी चल दिस रे? ये दे, हमारा कार आ चुका है। और दीदी जाबो, और छोटे लइकन खेला थे दे। बे, आओ ना, अगले बरस तो जल्दी आओ कहा ना। अरे, दीदी। वोट गिरा थे। कौन है गिरा थे? अरे, सोर्री, काप गिरा थस? हाँ, देकर, देकर पकड़ा। मार के, मार के। ले ना बाबू, उठावा। छोटे ल उठावा ना बे, बड़े बड़े ल उठा दे तू, वो तो। माँ धर के फेंक दे ना। तैती गणपति बाप्पा मरा थे। अउ देख सकत कामा चघा थे मन। गिर जाई हवे तुमन। नहावे गिरा दी है ता। ले भाई, ये बे है। तो संगवारी अब जीते जात हन। अउ देती अब निशानाबाज मन अभी नहीं जीते, हार जीत, हार जीत दारिस धनी। जीत दारे कब के तक। हार गया। ये ले तो, गच्ची हो गए। अम्मू बाजी कटी रे। अरे आज के ब्लॉग में इतना ही, मिला था ना अब नेक्स्ट ब्लॉग में। तो नए हुए तो सब्सक्राइब कर दिया, लाइक कर दिया, फॉलो कर दिया। अब पुराना हुई तो अपन संगी मन ला कहिए संगवारी हो। पुराना हुई तो अपन संगी मन, जितना संगी सब ला सब्सक्राइब, लाइक, कमेंट करे, बढ़िया बढ़िया लागी। हाँ, चला तब बाय। Yeah.